अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आउं अली हसन अब्बासी ऐं अवां जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे या न अचे पर लाइक ज़रूरु कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे लोक कहाणियूं जुल्द चोथों, बादशाहनि, शाहूकारनि, ॾाहनि, ठगनि ऐं ॿियनि जूं ॻाल्हियूं। मुरतब डॉक्टर नबी बख्श खान बलोच, छपराईंदड़ सिंधी अदबी बोर्ड जाम शोरो सिंध, छापो 6 जनवरी 2014 ईस्वी। यह कहानी हैदराबाद शहर में पीर ज़ियाउद्दीन सरहदी का मिली। कहानी है एतली जीब आई पेतली। हिकिड़ो बादशाह जंहिंजो पेतली नाले फ़कीराणी सां पेच पइजी वियो ऐं साणसि शादी करे वेठो। बादशाह संदसि चाकरीअ लाइ एतली नाले हिकिड़ी बानी मुक़ररु कई हुई, जा हर वक़्तु राणीअ सां गॾु रहंदी हुई। बादशाह जे निकाह में अचण खां पोइ जॾहिं बि राणी पेतलीअ खे मानीअ लाइ सॾु थींदो त उहा बादशाह खे अची चवंदी हुई त मूंखे मानी वणे ई कान, आउं कोन खाईंदसि। बादशाह पेतलीअ जो उहो जवाबु ॿुधी हैरान थी वेंदो हो ऐं ख़्यालु कंदो हो त हीअ त न काथी खाए न काथी पीए, पोइ जहिड़ी कीअं थी रहे। घणो ई अकुलु डोड़ाईंदो पर को बि जवाबु कोन जुड़ंदो हुउसि। ॿी करे त साणसि कुर्ब बि घणो हुउसि, तंहिं करे कुझु बि न चवंदो हुउसि। पेतली बाई जा जीअं त फ़कीराणी हुई, तंहिं करे खेसि जेको मज़ो घुरी खाइण में ईंदो सो ईअं मान शान सां वेही खाइण में बि न कोन ईंदो हुउसि। सो राणी थी करे ईअं घुरी खाइण त हिनखे कोन थिए वणियो। उन जे करे छा कंदी हुई जो आधीअ जो जॾहिं लोक लकाव सुतो पियो निंडूं कंदो हो, हीअ जाॻंदी हुई ऐं पंहिंजे बानी एतलीअ खे सॾु करे चवंदी हुई, एतली। बानी जवाबु ॾींदी हुई त जी बाई पेतली। जे एतली बाक़ी राति केतिरी। जंहिं ते बानी एतली चवंदी हुई त बाई हेतिरी। उहो ॿुधी यकदमि एतलीअ खे हुकुम कंदी हुई त वञ 32 बोड़ींदा खणी अचु। बानी वञी हुकुम मूजिबि 2 बोड़ींदा खणी ईंदी हुई, जे खाई पेतली सही थी सुम्ही रहंदी हुई ऐं वरी थोरी देरि खां पोइ ॿियो दफ़ो चवंदी हुई त एतली। चे जी बाई पेतली। राति केतिरी। चे हेतिरी। ऐं पोइ एतलीअ खे हुकुम कंदी हुई त वञी 2 ॻुड़हाणियूं खणी अचु। वेचारी बानी हिकदमि अची हाज़िर कंदी हुई, जे खाई वरी सही नहीं थी सुम्ही रहंदी हुई। कुझु देरि गुज़रण बाद उथी साॻी ॻाल्हि चई बानीअ खे हुकुम ॾींदी हुई त वञ कमंद जूं 2 लठियूं खणी अचु। जे खाई आसरो पले सुम्हंदी हुई ऐं वरी सुबुह जो निंड मां उथण खां वठी आधीअ राति ताईं कुझु बि की न खाईंदी हुई। होॾां बादशाह वीचारे खे राति ॾींहुं उहा ॻणती हूंदी हुई त राणी वीचारी ॾींहं जो त कुझु बि कोन थी खाए पीए, पर राति जो बि कुझु अखि फुलो करे थी या न, सा बि ख़बर को कोन थो ॿुधाए। तंहिं करे हाणे कंहिं राति जो निंड फिटाए उहा ख़बर वठी छॾिजे ऐं पोइ कंहिं तरीक़े सां खेसि कुझु खाधे पीते ते हेराइजे। उहा ॻाल्हि ॻणे हिकिड़े ॾींहुं सिज लथे खां अॻु में महलात में आयो ऐं सभिनी राणियुनि खे चयईं त अॼोकी राति आउं शिकार ते गुज़ारींदुसि ऐं महलात में कोन ईंदुसि। पोइ खां उन मोकिलाए तोकिलाए रवानो थियो। जॾहिं कुझु राति थी त बादशाह फिरी गिरी महलात में आयो। हिन पंहिंजे दरबान खे त अॻे ई चई छॾियो त महलात जा दरवाज़ा फलाणे वक़्त ताईं खुलियल रखिजांइ, ऐं पाण अची महलात जो दर बंदि कंदुसि ऐं उहा ॻाल्हि कंहिं सां बि न कजांइ। दरबान में बादशाह जे हुकुम मूजिबि महलात जो दरवाज़ो खुलियल रखी पाण बादशाह जे इंतज़ार में वेही रहियो त कॾहिं थो बादशाह अचे। आख़िर कुझु राति गुज़रण बाद बादशाह पंहिंजे महलात में आयो। दरबान खे कुझु इनाम ॾेई मथे छत ते चढ़ी वञी पेतली जे कमरे वारे मंघ में लिकी वेही रहियो। ॾिसे त राणी नई सही सुती पई आहे। खेसि राणीअ ते ॾाढो क्यास आयो त वीचारी राणी बुखुनि में पाह थी वई आहे, सो अलाए जे मरे थी या की ॿी तकलीफ़ अथसि। अञा उन्हनि ख़्यालनि में हो त पेतलीअ जो आवाज़ु संदसि कन ते पियो त एतली। चे जी बाई पेतली। चे बाक़ी राति केतिरी। त बानी चयो त राति हेतिरी। राणीअ चयसि त उथी 32 बोड़ींदा खणी अचु। बानी राणीअ जे हुकुम मूजिबि 32 बोड़ींदा खणी आई। राणी उहे खाई माठ करे सुम्ही रही। बादशाह खे उहो ख़्यालु थियो त शायदि कमु एतिरे में पूरो थियो। उन जे विच में बादशाह खे बि अची निंड वरायो ऐं ख़्यालु कयईं त हाणे किथे वञी सुम्ही आराम करियां। उन्हनि सांभान में हो त वरी बि खेसि राणीअ जो आवाज़ु ॿुधण में आयो, जा चवणु लॻी एतली। चे जी राणी पेतली। बाक़ी राति केतिरी। चयईं त राति हेतिरी।
पोइ राणीअ बानीअ खे चयो त उथी ॿ हाड़ियूं खणी अचु। जे बानी हिकदमि हाणे हाज़िर कयूं, उहा बि राणी खाई सुम्ही रही। उते बादशाह दिलि में ख़्यालु कयो त मार इहा ॻाल्हि हुई जो राणी मानी नथी खाधी, हीअ त बिन नथी खाए पक अञा मंज़िल वॾी आहे। वरी निंड अची वरायोसि, सो आङुर खे चहक ॾेई निंड फिटाए वेही रहियो। अञा का वेर मई मस गुज़री त वरी बि राणीअ जो आवाज़ु कननि ते पियुसि त एतिली, चइजी भाई पेतली। राणीअ पुछियो त राति केतिरी? बानीअ चयो त राति हेतिरी। चयाईंसि त 2 कमंद जूं लठियूं खणी अचु। उहे 2 लठियूं खाई राणी सुम्ही रही। बादशाह दिलि में ख़्यालु कयो त जेका सॼी राति जो पेई पंहिंजी दिलि घुरियो खाधो खाए, सा वरी ॾींहं जो कीअं खाईंदी। राति जो खायो ड्रव कयो वेहे, पोइ ॾींहं जे खाधे जी खेसि कहिड़ी ज़रूरत। उहो रंग ॾिसी बादशाह खे दिलि जाए थी ऐं माठड़ी करे हेठि लही आयो ऐं वञी पंहिंजे शिकार वारी जाइ में सुम्ही रहियो। सुबुह जो बादशाह पंहिंजे महलात में आयो। राणी पेतली खेसि ॾिसी चयो त बादशाह सलामत, ख़ैर त आहे, जल्दी मोटी आया आहियो। बादशाह चयुसि त मुंहिंजी तबियत ख़राबु थी वई, तंहिं करे जल्दी मोटी आयसि। 2 पहिरनि जो मानी महिल वरी बि बादशाह अॻे वांगुरु राणीअ खे सॾायो त अची मूंसां गॾु मानी खा। राणीअ वरी बि अॻे वांगुरु जवाबु ॾिनो त आउं असुलु मानी कान खाईंदी आहियां। उहो ॾिसी बादशाह एतिलीअ खे सॾाए चयो त मानी खण, अॼु खां असां बि मानी खाइणु छॾी। असांजी दिलि घुरी राणी पई बुखूं काटे, बाक़ी असीं वेही खाऊं, उहा ॻाल्हि का ठहे थी। बानी वीचारी हुकुम जी बंदी सा मानी खणी वञणु लॻी। उते बादशाह एतिली खे चयो त भाई एतिली, मानी छॾे वरी जल्द मोटी अचु। थोरी देरि में बानी मानी छॾे मोटी आई। बादशाह बानीअ खे सॾु करे चयो त एतिली, वरी पाण ई पंहिंजे जवाब में चयईं त जी भाई पेतली, बाक़ी राति केतिरी? चे हेतिरी। उथी 2 बोड़ींदा खणी अचु। ईअं चई राति वारी समूरी ॻाल्हि ॿिन्हिनि जे आॾो वरजाए वियो। उहो ॿुधी राणी पेतली ऐं बानी ॿिन्हिनि जा 6 ई छिॼी पिया। ॾाढियूं फिकियूं थियूं। खेनि उहा ॻाल्हि सम्झ में कान आई त बादशाह खे उन ई ॻाल्हि जी कीअं सुध पई। उते बादशाह राणी पेतलीअ खे चयो त राणी, हाणे जेकी थी गुज़रियो सो गुज़रियो, आईंदे कॾहिं बि अहिड़ी ॻाल्हि न कजि जेका अण थियणी हुजे। पोइ उन ॾींहं खां वठी राणी पेतली कॾहिं बि ईअं कोन कयो। रोज़ु पंहिंजे बादशाह सां मानी खाईंदी हुई। अहिड़ीअ तरह 2 ॼणनि जी सॼी हयाती आराम ऐं ख़ुशीअ सां गुज़री। काल्ह वेठासीं त ॾाढा ख़ुशि लॻा पिया हुया।